थी, जुणसे में कह थी, नु कह थी, "बाबू, मन्ने तो बढ़िया तै बढ़िया कॉलेज में लेणा है दाखला, उस कॉलेज में तेरा दाखला करा दिया है, इब तो राजी सै?" हाँ बाबू, इब तो राजी हूँ। हाँ, ठीक सै बेटी। अर बेटी, तू नु कह थी, मेरी सारी ढब्बण उस कॉलेज में दाखला लेण लाग रही सै, उसमें दवा दिया है, तेरा जी भी लाग्या रहेगा। हाँ, पढ़ाई में जरूर दिल ला लिए। बाबू, तन्ने बेरा तो है, कदे 90 तै नीचे नंबर आए हैं मेरे। अर पढ़ाई के मामला में तो टेंशन ही मत लिया करो थम, बार बार मत कहा करो ये बात मन्ने। बेटी, मन्ने बेरा सै तू होशियार सै, लेकिन उन बालकां ने भी तो देख ना बेटी, जिनके 90 तै फालतू नंबर आवें हैं। कोई ना बाबू, इब और कोशिश कर लूंगी, 90 तै ऊपर भी आ जाऊंगे। हाँ, ठीक है, न्यू बोल्या कर मेरी बेटी। ये छोरी के सारे पाछे लगे रहा करो। ओए, तेरे छोरी सै, दुनिया में छोरी सै, तन्ने आच्छी लागे है, तन्ने नहीं भूंडी कोन्या लागती, एक तो छोरी सै म्हारे, हैं? म्हारी बेटी जितनी समझदार है ना, मन्ने तो कोनी लगता कोई पड़ोस में होगी इसी छोरी। ठीक है बेटी, कै तो तू समझदार सै, कै तेरी माँ समझदार सै धकती। अच्छा, नू बता, तन्ने मेरा सूट कड़े धरया था, जो नया सिमवा के ल्याई थी? अलमारी में धरया था माँ भीतर। ध्यान तै धर दिया कर मेरे कपड़े ने। क्यों, शीशे का है, टूट जाएगा? ध्यान तै धरे है, बता। वो बाजार में जाऊंगी तो पहर के जाऊंगी आज मैं। थोड़ा खान पीन पे माड़ा ध्यान रखा कर तू भी। देख किसी होती जावण लाग रही है, फिर तेरे गोड्डे भी दुखण लागेंगे। इतना बोझ उठे है इन दो गोड्डा बेचारा। ठीक सै जी, ध्यान रखूंगी, आगे तो घूमण जाया करूंगी सवेरे उठ के। घूमण जाया करूंगी नहीं, तड़के उठ के ताते पानी में दो चम्मच शहद गेर के पिया करे। ठीक सै, दिन में एक आधी बै नींबू पानी पी ले, नींबू चर्बी ने काटे है। ठीक सै जी, पर एक बात बता, मन्ने पार्क में गेली का तो कोनी लेके जाया करो? मेरी गेला जाके के करेगी भागवान? मैं तो उड़े जाके चार माणसां में बैठ जाऊं, थोड़े ताश खेलण जाया करूं। मन्ने भाजण लूजण की जरूरत कोन्या है, मेरा शरीर ठीक सै, तू अपनी गोल कर। मैं के करूं, मेरे तो पानी भी घी की तरियां लागे सै। भतेरी चाहूं पतली हो जाऊं, पर ना होती। ठीक सै, कोई बात ना, तन्ने तो सदाए थे बहाने बनाए हैं, करके खाना नहीं तन्ने, हैं? आगे बेटा, हाँ बस बैठ जा, हो गया तैयार। बेटा, ये तेरे के फैशन सै, मेरे तो ये समझ में ना आते। हमने तो कुर्ते पजामे, अरे दुनिया ते लत्ते पाटे पाछे नए ल्याया करे, तू नए लत्ते पाटे ओढ़ ल्याओ है, के चक्कर सै यो? बाबू, मन्ने सरकारी नौकरी करनी है, जाऊंगा तो मन्ने ऑफिस तै काढ देंगे, चालण दे। ये लागे कोनी ऑफिस में ड्रेस, अपना खुद का काम सै, किसे पहर जावां चाहे, बताओ। साला है भाई, बेरा ना थारी माया तम जाणो। बेटी, रोटी पानी तन्ने खा ली? हाँ बाबू, रोटी पानी तो खा ली। भाई, इब थम ऑफिस तो जावेगे, रास्ता में कॉलेज में मन्ने भी छोड़ दियो। चल, छोड़ दो, थोड़ी आगे रहूंगा तन्ने तो, चल। पटका होगा। बैग बाग लिया तेरा। बेटी, पैसा दे ली के मैं? हाँ बाबू, है। चलो ठीक सै भाई, तू भी रोटी खा लिया कर टाइम तै, ठीक सै। कई बार तेरी माँ कहे है, तड़के बिना रोटी खाए भाज जा है, उठे तू वारी, फिर तन्ने तगाजा हो जा है, फिर तू बिना रोटी खाए जा। आ बेटा, न्यू क्यों करया करे? तन्ने मन्ने बेरा पाटा है बेटा, मेरा बहुत जी दुख है। आराम तै बोल्या करो थोड़ी। तमने बेरा डॉक्टर ने नाट राखी जल्दी जल्दी बोलण की। बेटा। फिर भी बोले जा है। बेटा के करूं, बाप का दिल इसा ए होया करे, हैं? इतने ऊपर बेटा हम सां, इतने जीवां सां, इतने बेटा थारी ते चिंता हमने रहेगी, हैं? तेरे दादा दादी म्हारी चिंता नहीं करया करते? तो बाबू या के बात करो, जीवां हां, कुछ कोनी होता रहे। हर औलाद या ए सोचा करे कि मेरे माँ बाप का कुछ कोनी होवे, पर जब टाइम घड़ी लिखी हो ना, तो भगवान बुला लिया करे। अब मखा डट जा भागवान, क्यों तड़के तड़के छोरे ने उदास करे है? इन्ने राजी मन तै अपने काम धंधे पर जा लेण दे ने। तेरे तै प्रवचन ले है, तू जब स्टार्ट हो जाए है, बंद होण का नाम नहीं लेती। खटका सै के तेरे किते ना? चलो ठीक सै, चाय ले आऊं या सीधी रोटी ल्या दूं आपको? ना, मैं सीधी रोटी लूंगा, चाय चुए कोनी, एक तड़के चाय पी ली भतेरी। ठीक सै, खुशी ले। आ जाए खुशी बेटी, जा तेरा भाई जावे है। भेज दो बाबू, मैं गाड़ी खड़ा। हाँ ठीक है, इतने तू गाड़ी काढ ले। बेटा जाण तै एक बात तो बता जा मन्ने। बेटा, ये तेरे इन पाटे गोड्डा में, तेरे गोड्डा में जाडा नहीं लागता? बाबू, क्यों मजे ले हो? गाड़ी में जाना है, गाड़ी में आना, ऑफिस में बैठना जाके। मन्ने कोई कुश्ती करनी है? मैं तो हांसी करूँ था मेरा बेटा। जा, देख फिर तेरा वार हो जाएगी ना, जा। ठीक है बाबू, जा। हाँ, ठीक सै बेटी, जा। जूते जाते पहन ले। भाई, जूते अच्छे कोनी लागते। ठीक सै। हे भगवान, न्यू राजी राखिए, चौगरदे के सीळी भाळा है जा। अपने ये बालक सै, एक कामयाब हो गया, अपने काम धंधे सिरे लाग गया, बिजनेस इसका ठीक चल रहा है। या छोरी पढ़ लिख जा, फिर या भी नौकरी लाग जाएगी, फिर इसने ही ब्याह दूंगा। बस न्यू खैर सुख राखिए। हेलो, हाँ, हाँ, मैं ऑफिस पे पहुंचने लग रहा हूँ भाई। अरे यार, पता के है, वो गुड़िया थी, उसती कॉलेज में छोड़ के आना था, तो मैं उसने छोड़ने चल गया था। कोई ना, कोई ना, पार्टी आओ, तम बिठाओ, इतने मैं पहुंच जाऊंगा टाइम पे, टेंशन ना लो। हाँ, कदे कह ले, आज भी टाइम पे कोनी आई, फिर ओड़ मुंह बना लेगी, मेरा काम कोनी करे। ओहो, चाल देखो इसकी। फूल बिछाऊं के महारानी? के हो गया? न्यू छोह में क्यों रह्या करे तू? अरे छोह में कोनी, मन्ने न्यू कही थी आज तावली आ जाइए। घाम में खड़े एक तो मैं। ट्रैफिक भी होवे है रास्ते में, स्कूटी पे आई हूँ यार मैं। के हो गया बता? तेरा काम नहीं करूँ ना, फिर तो ओड़ मुंह बना लेगी, अक मेरा कह्योड़ा एक काम कोनी करे। और आज मन्ने न्यू कही थी ना खुशखबरी है, जल्दी आ जाइए। न्यू आवे कछुए की ढाला, राम राम। अरे तो खुशखबरी तो ठीक है, पर मैं कोई शक्तिमान थोड़ी हूँ जो न्यू करके आ जाऊंगी। ट्रैफिक भी होवे है यार, आ रही हूँ मैं। चल बता इब के खुशखबरी है, बता दे इब, कितनी देर मुंह फुलाए खड़ा रहेगा? बता दे यार। एक नंबर की पार्टी हाथ लाग गई है। कौन सी? इकलौता छोरा है और एक भाण है उसका, और पीसा तो उनका ओड़े कोनी इतना है। बहुत बढ़िया खुशखबरी सुना दी तन्ने मेरे ते यार। फिर इब न्यू बता, यो काम बनेगा क्यूकर? ज्यां तै ही गुस्सा हो रहा था मैं, न्यू कहती गुस्सा क्यों हो रहा है? 10:45 बज गए और 11 बज के 5 मिनट पाड़ के लिकड़ा है वो, ना तो 1 मिनट कम, ना 1 मिनट ज्यादा। पिछले 10 दिन तक तो यही रूटीन देखूं मैं। तो इब तन्ने न्यू करना है, इसकी गाड़ी आओगी और इसा नाटक करिए जो तेरा एक्सीडेंट हो गया उसकी गाड़ी तै। ज्यूकर वो नीचे उतर के तन्ने ठाण आओगा ना गाड़ी में तै, तो इसा महसूस कराइए उसने कि तेरा बहुत भयंकर चोट लग गई, और धीरे धीरे ना उसने आप कानी आकर्षित करिए तै। लगी तो नहीं आपके? वो यार, पैर में लगी क्या? यार, वो एक्चुअली मेरा दिमाग कहीं और था। खड़े हो आप। चला जा रहा है क्या? इतना होया बाद वो तन्ने 100% अस्पताल में ले जाएगा और तन्ने नाटना ही नहीं है, उसका गेल चली जाइए। चलो एक काम करो, आ जाओ हॉस्पिटल में चलूंगा, पट्टी करवा दूंगा, लग रही होगी तो। दिमाग कहीं और था मेरा, जल्दबाजी में पता ही कोनी चल्या। देखियो, देखियो। ऊपर करो पैर। बस अब पहुंच जाएंगे 2 मिनट में। इब मन्ने जो जो तेरे तै समझाई है ना, वो काम करी जा, और थोड़े दिन में उनका सब किमे तेरी मुट्ठी में हो जाएगा और उस घर की मालिकिन तै। फिर अपने पास पैसा है पैसा, और आपां दोनों जने सेट। और किमे? बस इतना ही बहुत है। बाबू, देख ले के टाइम हो लिया, भाई इब तक ना आया है। बेटी, फिर के बात होगी, टाइम तो होएगा। काल भी यो टाइम होया था, आज भी होया है, पर काम तो लिकड़ सके है माणस ने। आ जाएगा, क्यों चिंता कर रही है, हो जाया करे देर सवेर। बाबू, मन्ने भूख लाग रही है। बेटी, देख तेरी माँ रसोई में लाग रही है, जा रोटी बन गई होंगी, घलवा कर खा ले जा। बाबू, थमने बेरा तो है, भाई बिना मैं रोटी कोनी खाया करूं, तो इब क्यूकर खा लूंगी? बेटी, बावला वर्गी बात नहीं करया करते। तेरे भाई धोरे एक काम कोन्या, 100 काम सै उसके धोरे। अर बेटी, सारी उम्र तन्ने वो टूक तोड़ तोड़ के खुवाए जागा के? इब तू बड़ी हो रही है, स्याणी हो रही है, समझा कर बातां ने। रात ने वो ना भी आया, तड़का आया, ऑफिस में सो गया, सारी रात में वो बैठी रहेगी भूखी भाणी। जा, भीतर जाके बोल बाली रोटी खा ले। धमकाया नहीं करया कर बालकां ने, खामखा में रूसगी ना वा। तो मन्ने ते इस दिन वो कही सै कि बेटी तू तो रोटी खा, तन्ने तो बेरा है, मेरे पे तो रोटी खाई कोन्या जा, रोटी छोड़, मेरे ते घेटवे तले पानी की घूंट भी कोन्या उतरा बावली, इतने छोरा ना लेगा। देखिए, के टाइम हो रहा सै? और तू टाइम देखिए एक बार, के टाइम हो रहा सै? 9:45 का टाइम हो रहा सै। छोरी ने भूखी क्यूकर मार दूं मैं? समझाऊं था उसने, और तेज बोले बिना वा माने कोन्या, तू जाने सै। तो आप फोन करके देख लो। कित फोन करके देख लूं? ऑफिस में ही कर सकूं हूँ, उसके ऑफिस में करके देखा, वे न्यू बोले जी आज वो आया कोन्या। उसका नंबर मिलाऊं सूं, उसका नंबर बंद आने लाग रहा सै। जब मेरा बात समझ में ना आती, छोरा गया तो गया कड़े। 2 साल का छोटा बालक कोनी वो, ये वो सारी बात समझे है, आ जाएगा वो, चिंता मत करो। आ तो जाएगा, पर 2 साल का कोन्या ना, तो एक बात बताऊं, गाड़ी घोड़े चलावै सै, सड़क के ऊपर जा ना, हथेली के ऊपर धर के आवा जावै सै। मन्नै या चिंता हो रही है। अर तू रोज की रोज अखबारां में देखै, पढ़ै, सुणै टीवियां में, अर आज न्यू हो गया, आज वो हो गया, आज ये एक्सीडेंट, आज वो एक्सीडेंट। श्याणा, इसी बात क्यां तै करो हो? एक ए तो आस सै अपणे, उसके कुछ हो जाएगा। मेरा तो देखिए जी घबराण लाग रहा है। इस तरह वाली बात मत कहा करो आप। हाँ, तू माँ सै उसकी, मैं के उसका बाप सूं? मेरा तो जी घबरावै कोन्या जणू, मैं पड़ोसी सूं ना थारा, मैं तो थारा पड़ोसी सूं ना, मेरे भी जिगर का टुकड़ा सै वो, मन्नै भी अच्छा लागै सै। मैं भी न्यू सोचूं सूं, एक आस औलाद सै, इसकै किमे हो गया। बावली, मन्नै भी उसकी बहुत घणी चिंता रहै सै। आ जाएगा, चिंता मत करो। और आ जाएगा, कितनी बार तो होगी बाट देखते। अरे विक्की। आ गया बेटा तू। अरे। हाँ बाबू। बेटा, ठीक सै, हैं? मेरे के होगा बाबू, के होगा? बैठ तू पहले, बैठ। अरे बेटा, तो कड़े होया भी होगा, न्यू क्यूकर होता मैं? अरे मेरा बेटा, तू कड़े रह गया था, तेरा फोन भी कोन्या मिलता। मैंने कम से कम 50 बै फोन मिलाया तेरा, तेरा फोन नहीं मिल के दिया। बाबू, वो फोन बंद हो गया, देखो। यार, बेटा, दूसरे का फोन लेके फोन करते, के तेरे बाप का फोन नंबर याद कोन्या रहे? बाबू, मेरे गैल सिचुएशन इसी हो गई थी, कितना याद रहोगा मेरा फोन कर। भाई, बात सुन, बैठ पहले, आता है, हो गया। ठीक तो है ना? पहले तू न्यू बता, तू ठीक सै ना? बाबू, मैं ठीक सूं बिल्कुल, मेरे कुछ कोनी होया। आराम तै बैठ जा माँ, इतनी चिंता क्यां खातर करया करो तम? देख, रोण लाग रही है, बता, मरया थोड़ी हूँ मैं। के कहण लाग रहा सै बेटा? खबरदार सै, आज के बाद जै या बात कह दी तै। अरे बेटा, तेरी उम्र के हुई है, म्हारी भी उम्र तेरे लाग जा। तू चालते जहान की गेल्या जी मेरा बेटा, इसी बात आज बाद में मत कहिए। जो तन्नै आज के बाद इस वाली बात कही, तेरे मैं मारूंगी बहुत। माँ, तम मेरे मार लो, मेरी बात तो सुण, कोन रहे, के बात सै? के बात है, बता। बाबू, गाड़ी के आगे एक छोरी आ गई थी। अच्छा। हाँ। फिर भाई? फिर के, उन्नै हॉस्पिटल में लेके गया, पट्टी पट्टी कराई, मगर घणी ना लागी हो। वो भगवान की दया तै उसकै ज्यादा चोट कोनी लागी। आ गए थम। भाई, तमनै बेरा ना, थारे बिना मेरा जी कोनी लागे, मैं खाणा तक कोनी खाती, फिर भी थमनै इतनी लेट कर दी। बेटी, कोई बात ना, हमने समझा दिया। बेटी, तू और इसके सिर पे चढ़ जा, आया है। काम कर, तम पहले मेरे पे गुस्सा कर लो सारे। ना बेटा, कोई गुस्सा ना करता, पहले न्यू बता, वा छोरी जो भी थी, बेटा, वा ठीक सै इब? बाबू, वा बिल्कुल ठीक है। मन्नै दवाई दुवाई दुआ के, पट्टी पट्टी करा के, और उस तक मैं पैसे भी दे दिए, मखा काल नै दिक्कत नहीं हो तन्नै। भाई, न्यू ना सोचिए, मेरी गाड़ी के आगे आगी, गलती होगी मेरे पे। मैं फोन में लाग रहा था, ऑफिस में जाऊंगा, बेरा पाट्या कोनी, इसनै छोड़ गया था पहले ही। बड़ा भाई, तम तो ठीक हो ना? हाँ, बढ़िया एकदम। भाई तो ठीक। लाया कर भाई, गाड़ी चलांदे। कोई बात ना, जब इब क्यों पाछा पड़न लाग रहे हो? इस तै रोटी पाणी की किमे पूछी है कोई से नै? तम बताओ, तमने खा ली रोटी? बेटा, तन्नै बेरा है, तेरे बिना कोई रोटी नहीं खाता इस घर में, है? फिर भी तू या बात बूझण लाग रहा है, बावले। बाबू, मैं तो काम धंधा में 100 बार बिजी रहूं। बेटा ना, सांझ की रोटी तो हम कट्ठे खाया करां कदे तै। तू बखत तै चला जा है, जा तै तेरी गेल्या नहीं खा पाते हां। सांझ नै तो कट्ठे हम रोटी कदे तै खाते आए। ठीक सै माँ, घाल ले रोटी। मैं थारे खातर रोटी घालूं, हैं? आ जा भाई। ए, टींगणी सी। आवे है, चाल। तू बैठ जा भाई, धोरै मैं ले आऊं रोटी। देख, किसी हो रही है, ना खाओ तो इसी हो रही बाबू। कोई बात ना, एक आधा बालक हो जा रही, सचे घीटी तै घी में काढ ले बेटा, पेचकस सारे आ रहा था उम्र, या छोरी भी उम्र। इसका तो, इसका ब्याह करांगे तो इसके गैल पीपा बेचना पड़ेगा कि। सही कह है। मैं ना करूँ भाई ब्याह, मैं उरे रहूँ। अरे बेटी, सारी जिंदगी आड़े मेरी टाट के ऊपर कत्थक करे जाइए तू, हैं? बाबू, हाँ। न्यूए करया करे, छोरी शर्माया करे। हाँ, कोई बात ना, टाइम सारे हैं, सारे काम होया करे। अरे बेटी, तन्ने बेटा यो काम बहुत अच्छा करा, मेरा दिल राजी हो गया, तन्ने किसी की मदद करी, उसकी पैसे दे दिए। बेटा, तन्ने आज यो साबित करके दिखा दिया बेटा, तू सच्ची मेरी औलाद सै, संस्कारां के ऊपर बात होया करे मेरा बेटा, तन्ने आज मेरा दिल जीत लिया। जाओ, इब तम दोनों जाओ और रोटी खा लो, घलवा लो तेरी बात। माने नहीं भाई तू। बताइए बालक भी, जब तै इनकी ये चिल पों कोन्या इस घर में गूंजती ना, इतने बनवारी तेरे भी कानां नै चैन नहीं मिलता। हे परमात्मा, राजी राखी। भाई, हो लिया तैयार? हाँ बाबू, हो लिया। बैठ जा, खा ली रोटी टुक्का? ओ, सब किमे रेडी, एकदम फुल हो गया आज तो मैं बिल्कुल। अच्छा। आज ऑफिस पे खाने की जरूरत कोनी पड़ेगी। चलो फिर ठीक है। माँ ने मेरे फेवरेट के बना रखे थे परांठे आलू वाले। हाँ, ठीक सै, तो फिर एक काम करूँ हूँ, इसने तो लटका लूँ हूँ मैं अपनी आंगली में, और तू लटका ले वा फ्रिज के ऊपर धरी है, आज बुलेट ले जा अपनी। कोई बात कोनी, ले जाऊंगा। के बात होगी बाबू, कित जाओगे? बेटा, आज किते काम जाना है मन्नै अर तेरी माँ नै। अच्छा। और बाइक के ऊपर जावांगे, तन्नै बेरा उसका इसा तो बैलेंस बने है, फुटबॉल की तरियां न्यू न्यू ले जा है वा, पड़पड़ागी तो खामखा दिक्कत हो जाएगी। तो पहले बता देते, मैं तो बाइक छोड़ देता, मैं तो बुला लेंदा ऑफिस में बालक ने कोई सा ने। बेटा, एकदम प्रोग्राम बण्या है, जै काल दिमाग में ध्यान में आ जाए ना, अर तो काल बता दूं मैं। कोई बात कोनी बाबू, चल जियो, आराम तै जाइयो, ठीक है? मैं तो आराम तै चला जाऊंगा, चार पहिया में हूँ मैं तो, गाड़ी के गर्भ में बैठ जाऊंगा बेटा, तू है दो पहिया पे। अपणा ध्यान राखिए, लोग बाग आंधे अर बावले होए चाल रहे, कोई दारू पी के चाल रहा है, कोई तगाजे में भाज रहा है, कोई रोले में भाज रहा है। ठीक सै, उसमें वो कार्ड पड़ा है मेरा गाड़ी में। हाँ। पेट्रोल डलवा लियो उसमें का। कोई बात ना बेटा, मैं डलवा लूंगा, कर लूंगा। ठीक है बाबू, जाऊँ। अच्छा बेटा, खुश रह, जिंदा रह। ये किसका फोन बाज गया? ये फोनां नै और इन थप्पड़ां नै परेशान कर राखे। हाँ, मैं के, सुणै सै के? आइए एक बार। हाँ जी, के कहो थे? आजा, बैठ। हाँ। देख, मन्नै भी किते भी न्यू कह के गाड़ी की ताली मांगी है अक आज मैं अर तेरी माँ किते बाहर नै जा के आवां, हमनै कोई काम सै। तो आज चाल, मन्नै मेरे किसे साथी की गेल्यां बात करी थी, उसकी निगाह में कोई बहुत बढ़िया रिश्ता है। अच्छा। उसने बताई थी। अरे साहब सर के माणस सै, पढ़ी लिखी उनकी छोरी सै, कद काठी में, रंग में, उन्नै फोटो दिखाया था फोन में मेरे ती। मन्नै तो कती साफ समझ में आ गया, कती बाळकां की जोड़ी मिलती ही दिखी मन्नै तो। स्याणा, बात तो सही कहो हो, पर एक बार छोरे नै बूझ लेते तो सही रहता। भागवान, तू किसी बात करण लाग रही है? तू बहुत अच्छी तरियां जाणै है हमारे खानदान में न्यू बाळकां तै बूझ के आज ती ना तो किसे का ब्याह होया अर ना ए कदे हो। मेरे बाप नै मेरे तै कती नहीं बूझी थी, अपणे आप तन्नै देख के आए थे। मैं बोल्या के मैं न्यू मैं, अर जो भी फैसला मैं लूंगा ना विक्की खातर, वा बात उसनै माननी पड़ेगी। बेशक मेरा इकलौता है, मैं अपणी नाड़ भी कटवा सकूं उसकी खातर, इतना लाड करूं हूं, पर इस बात में मैं भी नहीं मानूंगा उसकी। अर तू इस बात नै जाणै है। मेरा कहण का वो मतलब कोनी था जी। मन्नै बेरा सै आपके खानदान में जितने ही ब्याह होए हैं, सब माँ बापां की मर्जी तै होए हैं। पर न्यू था, अपणा छोरा बाहर पढ़्या लिख्या सै। तो फिर बाहर पढ़्या लिख्या है तो के इसका मतलब वो संस्कारां नै भूल गया? आज भी अपणे माँ बाप की बहुत इज्जत सै उसकी आंख्यां में। तू देखती नहीं, तड़कै जा है, सांझ नै आवै है, पायां कै हाथ लाए बिना कती नहीं मानता। गेल्यां रोटी टुक्का खावैगा, घंटे घंटे भर में फोन बूझता रहेगा, माँ ठीक सै, बाबू तू ठीक सै। इसे बाळक बोए कोन्या जामै। अर तू किसी बात करण लाग रही है? मेरी खिलाफत कती नहीं करेगा मेरा छोरा, जच्चै सै मेरै, भरोसा सै उस पै, समझ गई? अर फालतू उल्टी बात करेगी ना, ये तेरे बरगी माँ होया करै जो इसी इसी बात करके बाळकां नै आडे रास्ते पे ले जा रहे। रैपटा इसा दूंगा। अरे काम करे, खड़ी हो अर बोलबाली तैयार हो ले, जाके जा। मत ना मन्नै पुराणा बनवारी बणावण की कोशिश करै। अर ये बाळक हो रहे बड्डे, मैं नहीं चाहता इनके आगै दोबारा तै फिर कोई ड्रामा हो, समझ गई? अर एक काम करूँ, छोरी नै और बूझ ले, जै कॉलेज तै छुट्टी मिलती हो, वा भी गेल चाल पड़ेगी। कदे फिर पाछै न्यू कह ना, नाक छोटी है, कान बड्डे हैं, रंगी सा है, वा उसी है। बूझ ले, कहती हो तो गेल ले चाल। ठीक है, जाऊँ। एक दिन पूरा चाहिए इसनै साबता उठण में भी। न्यू नहीं ढंग नै टेक ले। जबान चालै है, टांगां नै कोना चलावै। विक्की, मैंने सोची नहीं थी यार, ये दिन भी आ जाएंगे। किस तरह एक्सीडेंट होया, किस तरह मिले अर किस तरह हम साथ हैं, एक दूसरे तै प्यार करें हैं अर कितना अच्छा अपणा रिलेशन चाल रहा है। पता के है काजल, जिंदगी है यार, पता कोनी यार किस मोड़ पे किस आदमी नै किस जगह कौन मिल जा। अर ये ऊपर बैठा है ना जो भगवान, इसनै सब का सब कुछ लेखा जोखा कर राख्या है। कित आप मेरे तै मिले हो, कित अपणा रिलेशन चल्या है, कित आपनै मेरे तै प्यार होया है, मन्नै आप तै प्यार होया है। अर देख, आपां इस तरह रहण लागे, जणै अपणी एक सांस है। कसम तै यार, कदे कदे मैं सोचा करूं, मैंने इतने अच्छे कौन से कर्म कर दिए जो मेरी जिंदगी में आप आ गए। यार, एक बात बताऊं तन्नै, तन्नै बहुत बार सुणी होगी, दिन के बिना रात नहीं है, चांद के बिना चांदनी नहीं है, अर धूप के बिना छां नहीं है। उसे तरियां तेरे बिना मैं नहीं हूँ। ना ना, या बात आप उल्टी बोल गए। मेरे बिना आप नहीं, आपके बिना मैं नहीं हूँ। अरे पागल, आपां एक दूसरा के बिना नहीं हैं यार। सुनो, ये सारी बात तो ठीक है, पर मैं क्या सोच रही हूँ, बहुत टाइम हो गया हमनै रिलेशन में। इब क्यों ना हम एक दूसरे नै एक ऐसे बंधन में बांध लेवें कि जिंदगी भर साथ रहें। ओके, मैं समझ गया आप क्या कहना चाह रहे हो। पता क्या है काजल, देख, रिश्ता में बंधना कोई बड़ी बात कोनी यार। शादी करी, रिश्ता में बंध गए, पर पता है के, जिंदगी में माँ बाप, ठीक है, एक ऐसी चीज बणाई है भगवान नै। शायद मन्नै कोनी बेरा यार कौन के सोचै उनके बारे में, पर मैं या सोचूं कि अगर वे खुश हैं ना, तो सब कुछ है यार। तो मैं या चाहूँ कि आपां इस रिलेशन में आवां, शादी का बंधन में बंधां, उस तै पहले क्यों ना यार मैं एक बार मेरे माँ बाप तै या चीज बता दूँ कि मैं तेरे तै प्यार करूँ हूँ और तू मेरे तै प्यार करे है। हाँ, इतना मन्नै विश्वास है उन पे कि कदे भी जिंदगी में वे मेरी बात कोनी टालें। हाँ विक्की, मैं तो खुद या बात चाहूँ हूँ कि हम डायरेक्ट शादी ना करके पहला आप मन्नै अपने मम्मी पापा तै मिलाओ, मैं उन्हें जानूँ पहचानूँ, उनकी सेवा करूँ, दिन रात उन धोरै रहूँ, ताकि उन्हें भी बेरा पाटै कि मैं उनके लायक हूँ, ताकि वे मन्नै हंसते हंसते अपनावें। अर हाँ, मेरी बात सुन, तू टेंशन मत ले, जब तक मम्मी पापा खुद ये नहीं कह देंगे ना कि भाई या हमारी बहू बनन के लायक है, जब तक मैं भी दोबारा बात ना ठाऊं। और हाँ, इस बात का मेरा वादा है, एक दिन मम्मी पापा खुद या बात कहेंगे कि हमने इसी ए बहू चाहिए थी, अर ये हमारे घर ने है, अर वे मन्नै हंसते हंसते अपना लेंगे। यार, वो तो मन्नै पता है कि जितना प्यार तू मेरे तै करे ना, उसतै ज्यादा प्यार तू मेरे माँ बाप तै करेगी। और सच्ची बात तो या काजल, इसे मारी मन्नै तू अच्छी लाग गई यार, कि तू मेरे तै ज्यादा केयर मेरे माँ बाप की करनी चाहवे। बिल्कुल। चाल, इब तन्नै किमे खवा ल्याऊं या बैठी रहेगी? भूख लाग रही है मन्नै। चल। चल। आज तो मीठा ही घणा पड़ गया चाय में। भागवान, मन्नै तेरे तै कई बे कह राखी है, इतना मीठा मत गेरया कर, मारेगी बुढ़ापे में शुगर करा के। फिर मन्नै के जानबूझ के गेरा है, गिर गया। तेरे स्वादां के चक्कर में तू मेरी लाकड़ी बंधवाओगी, मानेगी? मन्नै कोनी अच्छी लागी चाय, छोड़ दो आप भी। तो फिर चाय तो पिए लिया कर माड़ा, तू हाथ ने डाट के मीठा गेरया करे। इतना भारे हाथ क्यां तै है तेरा, ले हर बुगटे मारे है, दे गद्दा गद, दे गद्दा गद। सारी चीजां पैसे लागे हैं, मुफ्त में कोई ना देंदा। कदे न्यू सोचती हो, अक वो दुकान आला तेरे मामा बेटा है, उन्हें पैसे चाहिए जब जाकर सामान दे है, पैसा बड़ी मुश्किल तै बने है। छोड़ दो इस चाय ने, रोटियां के लिए दूसरी बना दूंगी जब पी लियो। अच्छा ठीक सै, न्यू चाहवे है ना, कोन्या पीऊं, ले धर दी। फिर के अमृत सै? अमृत सै। सवेरे पहले लाग रहे हो तम, आराम तै कोनी बैठा था। भाई आए हैं, ये आराम तै बैठे। कत्ती कोन्या। इस तै 100 बार एक बात समझा राखी है, चाय में मीठा घाट गेरया कर, ले हर कस्सी भर के चीनी गेर दे मारे उसके भीतर। सही है बाबू। शर्म कोन्या आती। एक आधी बार तेरा बाबू तो नुए पीछे पड़या रहा मेरे। मैं पाछे मैं पड़ूं हूं तेरे। अब भाई तू एक बात बता, तू कित जाण लाग रहा है, कित अप टू डेट हो लिया, मार के मूछां मरोड़ी। छुट्टी आले दिन कित जागा? बाबू, मैं जाऊँ हूँ ऑफिस में, मेरा फोन आ गया, मन्नै जल्दी जाना पड़ेगा आज। और सुनो, मन्नै एक जरूरी बात करनी थारे तै। भाई, जरूरी बात इसी के है, बता बेटा। बाबू। बाबू तो सूं मैं तेरा, बेरा मन्नै तन्नै भी जाण सै। बात बता, काम बता। एक जी करे बता दूं, एक जी करे रहने दूं। अच्छा, तो फिर एक काम कर बेटा, तू आज टाल मार, जिस दिन तेरा जी करे उस दिन बता दिए। ले या गाड़ी की ताली और ऑफिस कान्या मुंह कर ले, जा। बाबू, मन्नै सीरियस बात करनी है, मजाक ना करो। तै बेटा फिर बता दे ने, सीरियस बात सै तो बता मन्नै, क्यों बातां ने गोल गोल जलेबी की तरियां घुमाण लाग रहा सै तू? मैं न्यू कहूँ था बाबू, वो मैं एक छोरी तै प्यार करूँ। के बात करण लाग रहा सै तू? अर किसके आगे बात करण लाग रहा सै, न्यू बेरा सै तन्नै? छोरी तै प्यार करण लाग रहा सूं। किसने बाड़ दिया तेरे दिमाग में भूत है? हैं? किसने बाड़ दिया? बाबू, भूत भात किसे ने कोनी बाड़ा। भागवान, देख ले इसने, इसने समझा लिए, इसतै एडवांस में आज बता दूं हूँ। अरे भाई, तेरी खातर 6 दिन पहले मन्नै छोरी देख ली सै। तेरे ती सिर्फ मन्नै न्यू नहीं बताई थी, अक जिस दिन अगले कहेंगे हम भी देखण आवां हां, उसे दिन तन्नै बेरा पट्टे। पर तेरे तै जनाब के मंसूबे किमे और सै। एक बार छोरे की बात तो सुन लो, के कहना चाहवे है। और यह सुनावा सुनाई, मैं जो चाहूंगा ना वो होगा, और जो रिश्ता मन्नै देख्या है वा बात फाइनल सै, समझ गया? फालतू बोलण की जरूरत नहीं है। अरे मेरा ही ब्याह होया था, तेरे चाचा का, तेरे ताऊ का, तेरे ताऊ के बाळकां का, तू इसा के न्यारा है भाई? मैं जिसकी गेल्या चाहूंगा ना उसकी गेल्या रिश्ता होगा, और मैं देखूंगा अपने बराबर का खानदान, पैसा के मामले में नहीं, संस्कारां के मामले में। संस्कारी आदमी सूं, तेरी सुन के अर जब मन्नै ब्याह करा दिया, तड़के कोई ऊंच नीच होगी, आ भाई, क्या इज्जत रह जाएगी मेरी? इज्जत गेल्या नहीं खेलण दूंगा, चाहे कोई हो। बाबू, तमने संस्कारी बालक चाहिए ना, तम एक बार मिल के तो देखो, तम खुद नू कहोगे कि हाँ, संस्कार है इस छोरी में बहुत। बेटा, देख, तेरी बात मन्नै सुन ली, लेकिन तू मेरी बात समझ। बेटा, आज मन्नै तेरा रिश्ता किते करवा दिया अर तन्नै उड़े कर लिया ना, तड़के 1%, मन माने 1% किते कोई बात हो जा, ऊपर नीचे थारे मन ना मिले, तू मन्नै उलाहना देण का हकदार तो हो जाएगा। और जे तेरा रिश्ता तेरी मर्जी ते तन्नै करवाया है ना, और तड़के कोई ऊंच नीच होगी, उलाहना किस ती देगा तू? खुद क्यों कसूरवार बने है बेटा? हमने बना दे कसूरवार, हम भूंडे हो ल्यां। बेटा, मैं तेरा बाप सूं, मैं जो कहूँ सूं ना, उस समय तेरी भलाई सै। बेटा देखिए, मन्नै तो सारी जिंदगी जी ली, सारी जिंदगी का तजर्बा बोले है, अर तू, तन्नै तो इबे जिंदगी में पां धरया ही धरया सै। बाबू, तम थारी जगह सही हो, मैं नू कोनी कहता गलत हो, पर बाबू, उसने भी बेरा के कही है मेरे तै, नू कही है, विक्की, भाग के ब्याह करना, माँ बाप के ऊपर होकर ब्याह करना, वे चीज मन्ने पसंद कोनी। उसने या बात कही है कि खुद मैं थारे घर में चालूंगी, तेरे माँ बाबू तै मिलूंगी, अगर उन्हें मैं पसंद आऊंगी ना, तो ए मैं तेरे गैल ब्याह करूंगी, नहीं कोई जबरदस्ती कोनी इस चीज की। बेटा, जब उसने या बात कही है ना, तू तेरे बाप ने भी बहुत अच्छी तरियां जाणे सै। जै मन्नै उसमें एक भी कमी पागी है ना, अर तै मैं उसके मुंह के ऊपर रिश्ते की मना कर दूंगा, तू मन्नै अच्छी तरियां जाणे सै, तेरी सूं खा के कहूँ हूँ। ठीक सै बाबू, मैं आपने वादा करूँ हूँ, जो चीज आपने चाहिए ना छोरी में, वे सारी खूबी उसमें मिलेंगी। और दूसरी बात, तमने बेरा बाबू, मैं भी कोई गलत डिसीजन कोनी लेऊँ, मैं भी समझदार हूँ, मन्ने भी सारी जिंदगी बितानी है उसके गैल। बेटा ठीक सै, मैं तो तेरी खुशी चाहूँ सूं, मैं नू चाहूँ बेटा तेरे जीवन में कोई समस्या ना आवे, बस या ए बात सोच के मैंने तेरे तै नू कह दी थी। अगर तू जाणे रे बेटा, तेरा जाणे काम है। ठीक है बाबू। ठीक सै बेटा, खुश रह, जा आ। खुश रह। सांझ ने टाइम तै आ लिए बेटा। देख्या, मैं कहूँ था ना, अर मैं इस्से चीज तै डरूँ था। आज वो दिन आ ए गया मेरे जीवन में, जब यो मेरे तै ऊपर होकर चाल्या है। पर मन्नै एक बात की खुशी भी है, चाहे वो बेशक मेरे तै ऊपर होकर चाल्या हो, लेकिन छोरे नै या बात जरूर कही है, अक बाबू, तन्नै रिश्ता पसंद आ जा, अर तै कर लिए, ना बेशक मुंह पर नाट दिए। ठीक सै, चलो, इतनी भी ठीक सै। चलो ठीक है, ज्यादा टेंशन मत लो, खून तो थारा ही है ना, ऊपर किसे के खानदान की बहू बणन जा रही थी, है नहीं थी, समझ गई होगी मेरा कहण का के मतलब सै। भागवान, इसने भीतर ले जा, खुशी आला कमरा दिखा दे, और नू कह दे उस कमरे में रह लेगी। के था भाइयो? बाबू, के हो गया? हो गया के? तन्नै अच्छी तरियां बेरा था, मेरे घर की, मेरे खानदान की के रीत सै, के रिवाज सै, के परंपराएं हैं। अरे अनुशासन, इज्जत, आन, बान, मान, शान, सम्मान, पर अरे तन्नै के के कहूँ मैं, भगवान कसम जी तै इसा करे है, या धरती पाट जा अर मैं उसमें समा जा। अरे यो काम करण तै पहले तो मेरी घिट्टी में गूठा देकर मन्नै जी तै मार दे। बाबू, मैं थारे तै पूछ के गया था, इब नू क्यों करण लाग रहे हो तम? तो फिर पूछ के गया था, तन्नै नू नहीं बेरा था, बहू का के पहरावा होया करे, के पोशाक होया करे उसकी, ये होया करे। बाबू, आप एक बात भूल रहे हो, आपने वा बहू माननी कोनी बे। अर या बात मैंने उससे कह दी थी कि तन्नै इसा काम करना उठै जाके, ताकि मेरा बाबू तन्नै बहू माने। मन्नै तो इसमें तो कित्ते भी बहू ना दिखी, मन्नै तो न्यू लाग्या मेरा छोरा किसे छोरे नै ब्याह के ल्या रहा है। बता, कित्ते बहू दिखे है, साड़ी ना, संस्कार ना, पल्लू ना, अरे कान ना, कायदा ना, था के हो? कोई ना बाबू, आई है घर नै, धीरे धीरे ढल जाएगी। धीरे धीरे ढल जाएगी, धीरे धीरे ढल जाएगी। अरे धीरे धीरे मेरी उम्र जाण लाग रही, धीरे धीरे तो भाई मैं मौत कान्या जाण लाग रहा सूं। कद सुख दोगे तम मन्नै, कद सुख दिखावेगा? अरे मेरे लाड प्यार का तन्नै यो है नाजायज फायदा ठाया। मन्नै इसकी बात मान ली थी, मन्नै इसकी बात मान ली थी, वो मेरे तै ऊपर का होकर इसने मेरी आंख्यां में आंख घाल के बात कही थी। मैं तेरे इस वादे के ऊपर डटा रहा, मैं कोई बात ना, मेरी किते ना किते तो रखेगा यो। सुनो के, चुप हो जाओ, बालक सुन लेंगे तो के सोचेंगे? तो फिर के हो जाएगा, बिजली टूट जाएगी के, सुन लेंगे तै। और मैं तो चाहूँ सूं, मैं उसके मुंह पर जानबूझ के नहीं बोल्या, क्योंकि मेरा कोई मतलब नहीं बनता सीधा पाधरा उसकी गेल्या बात करने का। मैं उन्हें जानता है ना, पछाणता है ना। सुन लेगी तो अच्छा होगा, दिमाग में बात बड़गी तो आड़े तै जांदी भी रहेगी। विक्की, आज बेटा अंदर आ जा तू, बैठ जाओ। के बैठ जा? मैं चाय बना के ल्याऊँ आप ताईं। बना ले, तेरे जो बनाना हो। बना लो तुमने जो बनाना है, तमने कुछ ना बनाना। बाप का फद्दू बनाना था इस छोरे ने, और तन्ने गेल मिलकर वो दिया बना। ओ, तो मैं सोचूं मेरा भाई इतना खुश क्यों रहा करे है? मेरा भाई नहीं सा गुलाब जो मिल रहा है। आपका नाम क्या है? मेरा? मेरा खुशी। बहुत अच्छा नाम है। आप भाई ने कित मिले थे? हम? बहुत लंबी कहानी है, कभी फुर्सत में बताऊंगी। कोई ना, शादी करके जब इस घर में आ जाओगे, तब तो अपन साथ रहना है, जब बता दियो। एक बात बताओ। हाँ? आपने खाने में क्या पसंद है? मेरे के, म्हारे घर में तो सबकी एक के पसंद है, आलू के परांठे। अरे यार, बस इतनी सी? ये तो मुझे बहुत अच्छे बनाने आते हैं, कल ही आपको बना के खिलाऊंगी। आप मुझे एक बात बताओ, पापा इतना गुस्से में क्यों रहे हैं? पापा का नेचर ही इसा है। वे थोड़े दिन आप रेगुलर आओ जाओगे ना, तो वे घुल मिल जावेंगे, नू भी गुस्से में ना रहते वे। यार, मैं इन कपड़ों के बाबत ही कह दी, आप तो नहीं कहते के? मेरे ते तो कह राखी है, नू बोले, जिस दिन रिश्ता हो जाओगा ना, उस दिन ये कपड़े नहीं पहनने चाहिए, सूट चालू कर दिए। पर आप टेंशन मत लो, आप आओगे ना, आराम तै बोलेंगे आप ते भी, दिक्कत वाली बात ना है। धीरे धीरे पापा का भी दिल जीत लेंगे। वाओ, ये रिंग तो बहुत अच्छी है आपकी, किसने दी? अच्छी तो होगी, आखिर पसंद किसकी है? किसकी पसंद है ये, तभी तो मैं पूछ रही हूँ। अच्छा, भैया की पसंद की है। बहुत अच्छी है, बहुत प्यारी है। और आपके हाथों में तो लग भी और प्यारी रही है। आपके लिए भी बहुत जल्दी ऐसी रिंग बनवाएंगे। ज्यादा ही भागा होगा, ही वो है की है। माँ, बाबूजी, चाय। स्टील। ये दो दिन के चौंचले होया करे, समझ गई? इन्हें बेरा से मन्ने वो कपड़े लत्ते पसंद कोन्या, जा तो यो सूट सलवार पहर के आई से। हर चीज में शक क्यां तै करया करो आप? शक करण की के बात से? लत्ते चेंज कर लिए, इसका मतलब इसने अपना स्वभाव भी चेंज कर लिया। स्वभाव आदमी का कदे नहीं बदल्या करे। तन्ने भी सुनी होगी वो, कई भाई वो कह्या करे, छोरा अपना विक्की न्यू कह्या करे, "बाबू, नेचर नेवर चेंज", न्यू कह्या करे ना, वो स्वभाव नहीं बदलता, तो क्यूकर बदल जाएगी बात? अपना विक्की एक और बात कह्या करे, एवरीथिंग is possible, सब कुछ संभव है इस दुनिया में। कपड़े कपड़े नहीं, उसने सिर पर पल्ला भी धर रखा था, और सिर पर पल्ला धरे पीछे ने इंसान का स्वभाव चेंज हो जाया करे। डट जा, जाणू हूँ मैं सारी बातां ने। तू तो आज अपने आप ने इसकी सासू मान बैठी। ये भाई देखिए, तेल देखिए, तेल की धार देखिए। अरे वो कह्या करे ना, चार दिन की चांदनी से और फिर तै काली रात से। आप इन बातों ने छोड़ दो, मन्ने अपने बेटे की पसंद पर पूरा विश्वास है। कोई बात ना, देखिए, इब तो सूट बदला ही ना, इब तो रंग ढंग भी बदलेगी, सारे काम आओगे स्यामी। और फिर पाछे देखिए, तू पछताओगी, फिर न्यू कहेगी, "ठीक कहा करता तू, गलती मेरी ये थी।" मैं चाह ने भीतर जाकर पी लूँ, ठीक रहूँगी। आड़ै आई ए क्या खातर थी? तन्ने के अच्छा लागू हूँ मैं के मैं बात कहता? न्यू सोचेगी, जो भी कहे है, गलत कहे है, मेरे छोरे की बुराई करे है। बेवकूफ की बच्ची, मेरी सास। काजल। हाँ मम्मी। ले बेटा, मैं रोटी बना दूँ। ना, मैं बना दूंगी, आप क्यों बनाओगे, मैं रही जब। बेटा, के बेरा तेरे हाथ की रोटी पसंद आओ ना आओ तेरे बाबू ने। माँ, तू टेंशन मत ना लेवे, मैंने आलू चढ़ा रखे हैं, बस ये भी इसकी थोड़ी सी सीटी लिकड़ जाए, फिर मैं आलू के परांठे बना दूंगी सब खातर। ठीक से बेटा। हाँ। बेटा, एक बात कहूँ, तेरे बाबू की बात का बुरा ना मानिए, उनका स्वभाव थोड़ा सा कड़क है। माँ, किसी बात करे है तू? इसा ए बाबू मेरा, इसा ए उनका, मैं बुरा थोड़ी मानूंगी। बेटा, तेरे संस्कार बहुत अच्छे हैं। माँ, जिसके संस्कार अच्छे होया करें ना, उन्हें अच्छे संस्कार वाले मिला करें। और फिर भी अगर मेरे संस्कार में किते भी थोड़ी सी भी कमी आवे ना, तो मन्ने बता दियो, मैं सुधार लूंगी। बेटा, तेरी इन्ने बातां ने तो मेरा दिल मोह राख्या से। और जिस दिन तन्ने इस घर में पहला कदम धरया था ना, उसे दिन मैंने सोच लिया था, मेरे घर की बहू तू ए बनेगी। माँ, आप टेंशन मत लो, मैं आपकी सारी उम्मीदां पे खरी उतरूंगी। और फिर भी थोड़ी सी भी गलती हो जा, तो आपकी बेटी ए तो हूँ, समझा दियो। मैं न्यू ए चाहूँ तू मेरी बेटी बनकर रहे, ना कि बहू, क्योंकि खुशी तो काल ने ब्याह के अपने घर ने चली जावेगी, तो घर में बचा कौन? तू और मैं। तो अब दोनों माँ बेटी आराम तै रहांगे प्यार तै। हाँ माँ। ठीक सै, चाहे तो मैं भी करवा दूँ तेरी हेल्प थोड़ी सी। ना माँ, मैं कर लूँगी, तू आराम कर ले। ठीक सै बेटा। ठीक है माँ। काजल, के चाहवै तै? बिन ब्याही बहू बनेगी के उसकी? तै तो यार उड़ै ए बसगी। किसी बात करण लाग रहा यार दीपक, कुछ भी बोलण लाग रहा है तू तो। पर तो कुछ भी के बोलूं हूँ, अपना मकसद ना भूल यार तै। किस काम खातर गई सै वो कर। मन्नै तो इसा लागै है, तन्नै वो मोहणे थे ना, तै मोह ली उननै। पागल हो गया के? मैं मेरा मकसद कोना भूल रही, पर मेरी बात सुन, अगर किसी तै चोट गहरी देणी हो ना, तो उसका विश्वास उसतै भी गहरा करना पड़या करै। मन्नै इसा लागै है, यो विश्वास गहरा करण के चक्कर में तू उसके प्यार में गहरी हो जाएगी, उसके प्यार में गहरी हो जाएगी। फिर न्यूनै तो जागा मकसद अर न्यूनै आपां चाल पड़ांगे, किम्मे हाथ में नहीं आगा। अरे पागल, काजल नाम है मेरा, मैं सब जगह मार खा सकूं हूँ, पर जित रुपया होगा ना, उड़ै काजल मार नहीं खावेगी। अरे तो कितने दिन और यार, नू बता मन्नै, जो पीसे मांगणिये हैं, वो मेरे गेली गेली में, उन तै लुकदा हांडण लाग रहा हूँ। मेरी आखिरी उम्मीद तै ए है काजल। अरे तो मैं तेरी उम्मीद पर खरी उतरूंगी, और उसके माँ बाप मन्नै इतने मोह लिए हैं कि उन्हें काजल के अलावा कोई और नहीं दिखता है। और बहुत जल्द उनके मुंह तै या बात लिकड़न आली है कि काजल, म्हारे छोरे गेला ब्याह कर ले, और ब्याह पाछै सब कुछ। इब तो जी लाग रहा होगा तेरा उरे? आपने के फर्क पड़े, जी लागो ना लागो? आप तो तड़के चल जाओ, शाम नै आओ, और आओ तो आओ, ना तो ना भी आओ, जी के बाबत है सारा। यार, किसी बात करण लाग रही है? तेरे बिना मैं 1 मिनट भी कोनी रहूं, और फिर भी बावली बावली बात करे। पूरा दिन रहण लाग रही है। यार, वो तो मजबूरी है यार, काम करना पड़े है। अच्छा, सुन, देख, मन्नै तो इब जाणा पड़ेगा ऑफिस में, तन्नै बेरा है। आज शाम नै हो सके मैं ना भी आऊँ, तो काजल आज घर नै जाणे की टाल कर दिए यार, क्योंकि तन्नै बेरा है, मेरे ना होण के बाद बाबू धोरै होणा एक जणा बहुत ज़्यादा ज़रूरी है। और माँ नै, खुशी नै है ज्ञान, पर जितना तू ध्यान रख सके है ना, शायद वे कोनी रख सकते, मन्नै विश्वास है इस चीज़ का। आप टेंशन ना लो, मैं पापा नै कति अपणा पापा समझ के ना और बहुत अच्छी तरह ध्यान रखण लाग रही हूँ और रखूंगी। टेंशन ना लो आप। टेंशन कोनी मन्नै यार, फिर भी एक बार बताऊं था मैं तन्नै तो। टेंशन ना लो आप, अरे पापा नै देख लिया ना, खामखा गुस्सा करेंगे कि मैं आपके कने बैठी हूँ, तो मैं जाऊँ, ठीक है? यार, थोड़ी देर तो बैठ जा यार। पापा नै देख लिया ना तो गुस्सा करेंगे। आपनै बेरा उनकी तबीयत खराब है, और तबीयत खराब हो जाएगी गुस्से में खामखा। मेरे गैल तो ऐसा काम हो रहा है, मेरे धोरै होते हुए भी दूर है मेरे तै यार। कोई ना, बहुत जल्द धोरै होंगी। ज़्यादा तबीयत खराब हो रही है? ज्यादा ही हो रही है। हाँ बेटा। ना बेटा, तू रहण दे। तू एक काम कर, जो अदरक वाला काढ़ा विक्की बनवाया करे ना, वो बना दे तेरे बाबू खातर। पर माँ, मैं तो आपकी बेटी जैसी हूँ, आपने कही थी ना, मैं आपकी बहू नहीं, बेटी बनूंगी। तो फिर बेटी बनने का फर्ज भी निभाण दो मन्नै। उठ लो, मैं दबा दूंगी। कोई नहीं बेटा, यो तो मैं कर दूंगी, मैं जी हूँ बेटा इब। तू एक काम कर, तू काढ़ा बना दे, हैं? ए बेटी, के करी है ना? ए बेटी, देखे भगवान, ए बेटी, ए बेटी, राख दे। क्यां तै मन्नै पाप लाग रही सै? हैं? अरे भगवान, कह दे बेटी नै, मेरा हाथ नहीं लावेगी, बता, पराए कै हाथ लाण का के मतलब सै? बेटी, तू जा भीतर, जो कही है ना, वो कर ले। देखा शाना, कितने अच्छे संस्कार है बहू के। हाँ, देख लिया मैंने, पर मन्नै बेरा सै, सारी बात जो दिखे वो साची कोन्या होया करती है। राड़ दे भागवान, मन्नै सारा बेरा है, मेरा तजर्बा बोले है। तू घरां रही सै, मैं बाहर भीतर सारा हांडू हूँ। अर जब तै तेरी गेल्या ब्याह होया सै, मन्नै आच्छी तरियां बेरा पट गया, जनानी जात कितने फाफट खिंडा सके है। शाना, किसी बात करण लाग रहे हो? कै दिन हो लिए इसनै घर में रहती नै, आपनै इब तक पहचान कोनी हुई इंसान की। इसा शानी, हो सके है तू सही कहती हो, पर मन्नै इब भी भरोसा नहीं है, मेरा दिल इब भी नहीं मान रहा है। जा बस, बतेरा दाब दिया, मन्नै नींद आ जाएगी। जा तू भी कर ले काम, जा देखवा के देख ली दुखी हो रही हो। विक्की, बेटा, के बात सै? धरती में क्यां तै बैठ्या है, खड़ा हो। के बात होगी भाई? कुछ ना बाबू। ना बेटा, कुछ ना के, किमे तो बात सै, तू लको रहा है किमे, बात बता के है? बाबू, नुकसान हो गया बहुत ज्यादा। इसा के हो गया मेरा बेटा? जो माल भेजा था ना, हाँ। आग लागी माल में सारा में। ओ हो हो भाई, फिर तो भाई जिसकी डिलीवरी देणी थी, अगला भी उलाहना देगा। यो तो पैसा का नुकसान बहुत मोटा हो गया भाई। उलाहना कोनी बाबू, फोन पे फोन आण लाग रहे हैं। तो कित तै तारांगे इब? फोन भी फ्लाइट मोड पे कर रखा है। 2.5 करोड़ रुपया का माल था। अरे 2.5 करोड़? अरे एक गाड्डी नोट हो, सारी उम्र में तो भाई साहब गिणते गिणते मेरी तो उम्र पूरी हो जा, नोट खत्म कोन्या होवै है। इतना बड़ा नुकसान, इब के करेगा भाई? बाबू, बैंक में बात करी थी, बैंक वाले ने तो ब्याज इतना बता दिया, जिंदगी में कोनी पाटा मेरे पे। बेटा, बेटा, फिर तू माड़ा मन ना करे। हर समस्या का समाधान सै धरती के ऊपर। तू बेटा कदे कोई इसी ऊंच नीच मत सोच लिए, सारे काम ठीक हो जाएंगे। बाबू, ऊंच नीच सोचण आला मैं कोनी थारा बेटा, अपनी मेहनत तै करया जो करया है, करांगे सॉल्यूशन। बेटा, फिर बैंक के तेरे ती लोन देण नै नाटै सै के? तू लोन क्यों ना ठा लेता एक बार? उनके पैसे तो उल्टे करने पड़ेंगे। बाबू, या ए तो बात है, लोन देण नै कोनी नाटता, पर लोन का ब्याज बहुत ज्यादा है। हाँ, अगर मेरा ब्याह हो रहा होता ना, तो फिर तो न्यू है, उसका नाम होता लोन, तो माफ हो जाता ब्याज। फेर के, इतने पत्थर दिल क्यों बणन लाग रहे हो? 3-4 महीने हो लिए काजल नै रहती नै, इब भी इसके व्यवहार का कोनी बेरा पाट्या आपनै। संस्कार अच्छे हैं छोरी के, ब्याह कर दो अपने विक्की का। यो तो अपने मुंह तै कदे कहवै कोनी, कम से कम आप तो सोच लो। तू ठीक है भागवान, गलती मेरी ही थी। अर बिना किसे रिश्ते के जो 4 महीना ती म्हारे घर में सारा काम कर सके है, म्हारी सेवा कर सके है, मेरी बीमारी में इसने कितनी सेवा करी है मेरी। मेरे हिसाब ते भी इस बेटी ते बढ़िया बहू म्हारे खानदान के लिए हो ही नहीं सकती। अर बेटी, मन्नै यो रिश्ता मंजूर सै, अर जाणे अनजाणे बेटी मेरे मुंह तै बहुत कई बार घणी ऊंची नीची अर गलत बात मेरे पै कही गई तेरे ती। बेटी, बड़ा सूं, फिर भी हाथ जोड़ रहा सूं, मन्नै माफ कर दिए। पापा, किसी बात करो हो आप, तो हाथ जुड़वा के कित जाऊंगी मैं? नरक में थोड़ी जाणा है मन्नै, आप मेरे बाप समान हो। बेटी, तेरे विचार और तेरे संस्कार और तेरा व्यवहार, इन तीनों ने मेरा दिल जीत लिया। और बेटी, मैं तन्नै यो कहूंगा, भागवान, जितना जल्दी तै जल्दी हो सके ना, हमने वो सब काम कर देणा चाहिए, देर नहीं लाणी चाहिए। बाबू। हाँ बेटा। जल्दी कोनी, यो काम सवेरे कर दो, ताकि मैं सारे कागज बनवा के और लोन करवा लूं। बेटा, तू समझदार सै, बाहर भीतर की बातां का मन्नै नहीं बेरा, तन्नै बेरा सै, पढ़्या लिख्या सै, अपने ठीक सै, जो भी करणा है बेटा, जल्दी तै करवा। और बेटा, इस मुसीबत तै पैंडा छुटवा ले। देखे, मन्नै तेरा यो चेहरा कती अच्छा कोन्या लागता। तू तो रोंते माणस नै हंसा दे। अरे मरया माणस भी तेरा थोबड़ा देख के उठ के खड़ा हो जाए। अरे तू तो इसा बालक बेटा, अर तू न्यू माड़ा मन। कर ल्यो यो काम, जाओ, मेरी इजाजत सै, जितना जल्दी हो सके। ठीक सै बेटा। भागवान, तू भी मन्नै माफ कर दे। पागल हो रहे हो। गलती होगी मेरे पे, मन्नै तेरे ती भी घणी ए कह बगाई, कह सुणाई, देख के के ना कही। ठीक सै, कोई बात ना, मेरी आंख्यां पर जो चश्मा अड़ रहा था, मेरे घमंड का जो पर्दा था, वो इस बहू ने, इस बेटी ने अपनी सेवा की झाड़ू गेल्या कती साफ कर दिया। काट। खत्म। निकलो यहाँ से। विक्की, बेटा, क्या हो गया? खड़ा हो। भाई, विक्की, हो गया? बेटी। काजल, के करण लाग रही है तू यो? बहुत हो गया थारा ये। निकल जाओ इस घर से, चलो। निकल जाओ। बहू, के बात करण लाग रही सै? कोई झगड़ा होया? के बात होगी बेटा? तू बता। कौन बहू, किसकी बहू? के कहण लाग रहे हो? समझ में नहीं आ रही एक बे कहे तै। निकल जाओ यहाँ तै जल्दी, अपना बोरिया बिस्तरा पैक करो और गोली चलो। बेटी, तू किसी बात करण लाग रही सै? किसी बात करण लाग रही सै तू? बेटी, मैं वो है सूं बनवारी, तेरा सुसरा, यो तेरा घर आला या तेरी सासू या तेरी ननद है। ओ हेलो, किसकी सासू, किसकी ननद, अर किसका घर आला? यो घर किसके नाम है? मेरे। या प्रॉपर्टी किसके नाम है? मेरे। तो बोरिया बिस्तरा पैक करो अर निकलो यहाँ ते। बेटी, फेर इसका मतलब तेरा वो आड़े रहना, म्हारी सेवा करना, इस घर के काम करना, वो अपनापन, वो प्यार, वो सब कुछ झूठ था, एक ढोंग था। हाँ, सब झूठ था, सब ढोंग था। हाँ, तो यो सब झूठ था, तो क्यों आई मेरे धोरे? हाथ मत लगा दिए। भाभी, कह दो ना कि यो सब मजाक है, थम मजाक करण लाग। मजाक? जो होया ना, वो मजाक था, यो मजाक नी, मकसद था मेरा, जो आज पूरा हो गया। मकसद? बेटी, किसी बात करे है तू? के मकसद है? कुण सा मकसद है? तू बताओगी एक बार हमने, तू हमने घर तै बाहर क्यों करण लाग रही है? म्हारी गलती के है? वजह बता के, और जब बता के मकसद था तेरा? याद कर वो दिन जब तन्ने मेरा बाप इस चौखट पे ते धक्के मार के काढ़ा था और उसके हक का पीसा भी तुमने उसने नहीं दिया था। शिवा। बनवारी, किस तरह? ये तेरे पैसे पकड़, अर मन्ने गेट के परली कान जाण दे, अर बोल बाला गेट के उरली कान आ जा। भूल जा उन बातां ने। कौन सी बातां ने भूल जाऊं? मन्ने तो सब याद से, याद तू कर ले, तन्ने के कही थी? मैं अपनी जबान पर रहा, सारे पैसे दे दिए। तन्ने न्यू कही थी 15 लाख ले आइए, ये 15 लाख रुपये पकड़ और बोल बाला घर तै बाहर हो ले। किसके 15 लाख? या रजिस्ट्री मेरे नाम इस मकान की। भूल जा इन बातां ने। देख ले शिवा, इब तू अपनी बात तो बदलण लाग रहा है। तन्ने न्यू कही थी 15 लाख रुपये जिस दिन लिया होगा उस दिन रजिस्ट्री तेरे नाम करवा दूंगा। आज क्या हो गया? क्या हो गया तेरी मर्द की जबान का? पकड़ और बोल बाला रजिस्ट्री नाम करवा कर ही घर ते बाहर हो ले, चाल। रे बावले, यो खेल ने कोनी समझा तू? यो ए खेल तो सै मेरा। जब न्यू हम 15 लाख लेण लग गए, फिर तो म्हारा धंधा ही चौपट हो जाएगा भाई। अच्छा, एक काम कर, तू बाहर लिकड़, पहला बाहर लिकड़। अरे बात सुन ले, ये 15 लाख रुपये ईब ती तो मैं देण ने था तैयार। अरे मैं तन्ने पाँच पैसे कोन्या दूं, अर आड़े ते लिकड़ ले, अर जो होता हो वो कर लिए, अर ना चाहिए मन्ने तेरी रजिस्ट्री। बनवारी, या दुश्मनी तन्ने महंगी पड़ेगी। एक दिन अगर तेरा पूरा कुणबा ने रोड पर नहीं ल्या दूं ना, मेरा नाम भी शिवा नहीं। सा देखा ही ना। मतलब शिवा? हाँ, उस्से शिवा की छोरी हूँ मैं। अर मैं उरे कोई रिश्ते बनाण ना आई थी, इस्से काम खातर आई थी। अर मेरा मकसद पूरा हो लिया। इब थम आड़े ते लिकड़ते दिखो। चलो। बेटी, बेटी, या बात से ना, तन्ने अपनी सारी कहानी बता दी। एक बार मेरी भी राम कहानी सुन ले। जिस शिवा का तू जिक्र कर रही है ना, तेरे बाप का, उसने मेरी गेल के करी थी? 5 लाख रुपये मैंने उससे कर्जा लिया था। वक्त से दिन और रात, वक्त से कल और आज, वक्त का हर शै गुलाम, वक्त का हर शै पे राज। आदमी को चाहिए वक्त से। के बात बनवारी, जमा ए पागल मान गया? हराम का खाते कई दिन हो गए, दे दे तो, अक फद्दू मान गया जमा। भाई शिवा, मैं दूंगा पैसे, मैं नाटा तो कोन्या, पर के करूं भाई, कित्ते भी कोन्या बात बन रही। बात सुन रे बनवारी, ज्यूकर रुपये लिए थे ना, न्यू दे भी दे, नी हलक में हाथ दे के काढ़ना जानू हूँ। हाथ जोड़ू हूँ, तेजा भाई न्यू ना बोले, जब तन्ने बेरा रहा, मजबूरी है। बनवारी, 5 लाख रुपये लिए थे तन्ने, उनके 15 लाख हो रहे हैं, और मन्ने कोनी लगता तू रुपये देने जोगा तेरा ब्योंत हो जाएगा। हाँ, तो शिवा भाई, मैं पूरी कोशिश करने लग रहा हूँ, मेरी गलती है, मन्ने थारे टाइम उकाए है, पर मैं किते भाज के तो कोन्या गया। भाज के कोनी गया? जब भाज गया तो मैं किसने पकड़ लूंगा? एक काम कर, अपने भांडे ठा और घर खाली कर। ना, ना भाई, इसे कड़वे बोल ना बोलो, थमने तो सारा बेरा सै। एक बालक मेरा छोटा सा है, घरआली मेरी पेट तै सै। मैं इन दोनों ने लेके कड़ै दर दर भटकूंगा? इस घर तै न्यारा मेरा कोई ठिकाणा कोना धरती पे, कोई ठिकाणा कोना। भाई, हाथ जोड़ण तै काम कोनी चाले, इसने घरां ले चाल अर इसका मकान खाली करवा। भाई, नू मत कहो, थमने बेरा सै, आज तड़के कदे भी बालक हो सके सै, मैं उन्हें कड़े ठाए ठाए हांडूंगा? घणे हाथ जोड़ण तै काम कोनी चाले, मकान की रजिस्ट्री म्हारे नाम करवा अर मकान में रह जा, हमने तू 2000 रुपये किराए के दे जाइए, तेरा कर्जा उतर जाएगा, उस दिन तेरी रजिस्ट्री उल्टी दे देंगे। इतना रह मकान में, 2000 रुपये दे किराया के हमने। नू हाथ जोड़े काम नहीं चालेगा बनवारी। भाई, किसी बात करण लाग रहे हो तम? मकान भी थारे नाम करा दूं, किराया भी दे जाओ और ब्याज भी भुगते जाओ। मेरे ऊपर तै बखत ने पहले ना भतेरी मार मार राखी है, ऊपर तै तम भी क्यां तै तोड़न लाग रहे सो मने। अरे कोनी चाहिए तेरा ब्याज, टेम पर किराया दे जाइए, ओए बहुत सै। चल। चल घर। ठीक है भाई, या बात सै तो चलो। अच्छा, मतलब मैं भगवान जिसे माँ बाप ने धोखा देने लग रही थी। धोखा तो मेरे बाप ने ही बहुत कर दिया था आपके साथ। मैं माफी के तो लायक हूँ नहीं, पर आप जो सजा मन्ने दोगे ना, मन्ने मंजूर है। बेटी, क्यों रोवे सै? अर सजा देवणिया मैं कौन हूँ सूं? अर पछतावे तै बड़ी सजा कोई नहीं होती। ये तेरे आंसू बतावण लाग रहे सै अक तन्ने न्यू बेरा सै, तन्ने के गलत करया, अर किसकी गेल्या करया, अर कितना गलत करया। जै तन्ने यो एहसास सै ना, मेरे लिए वा बहुत बड़ी बात सै। मैं आज भी, मेरी बेटी, तेरा वो धर्म का बाप सूं जो पहला था। मन्ने आज भी तेरे ऊपर उतना ही भरोसा सै जितना पहला था। बाबू। रोइए मत ना आज पाछे कदे। किसी बात करण लाग रहे हो? बेटा, कोई बात ना, मेरी बात सुन ले, मेरा तजर्बा सही हो। बेटा, ये इसकी आंख्या के आंसू झूठ कोना बोलते, नहीं तो इसने के जरूरत सै, जब सब किमे इसके नाम सै, फिर भी अपनी गलती मानने लाग रही। इसने के जरूरत सै, सब किमे इसके नाम सै, अपने बाप की गलती मानने लाग रही सै। अरे, कोई ना कोई तो बात सै बेटा, जरूरी नहीं होते। न्यू कहा रे, अच्छा का जो हो, जो बुरा जो मिट जाते हैं वंश, हिरण्यकश्यप का प्रहलाद होया, उग्रसेन का कंस। अरे, के बेरा अच्छा का भूंडे हो जाए तो भूंडा का भी अच्छे हो सके सै। या बेटी तेरे स्यामी जीती जागती सबूत सै। इसका बाप के चीज था? म्हारी सारी चमड़ी तार बगाई थी, उल्टे उस स्त्री की गेल्या उसने खाल तार बगाई थी। 5 लाख के 15 लाख बना दिए, 15 के फिर 15 उसने, फिर यो घर हड़प लिया, रोड के ऊपर आ गए थे। या छोरी तेरी सासू के पेट में थी, हमने के दिन कोना देखे। पर कोई बात ना बेटी, कोई बात ना, होनी होण खातर बण्या करे। विक्की, बेटा। माँ, मन्ने माफ कर दे। बस बेटा। बेटा, ये तो जाने अनजाने में गलती हो गई है। तू भी माफ कर दे, हैं? अर सारे के सारे, देखो, पाछे ते माणसां के घणे सां, अपणे न्यू ए रल मिल के, मिलजुल के अर प्यार ते रहांगे, ठीक सै? पूछ दो इब आंसुआं ने, म्हारे जीवन में बिना आंसुआं कोई काम नहीं। जा बेटी, जा, किमे कर लो रसोई में, किमे मीठा सीठा बना लो, अर भागवान तू भी गेल काम लाग जा, कदे बहू एकली दुखी हो जा।